सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि जल्दीए बिहार में डॉक्टर सभे के निजी प्रैक्टिस पर रोक लगावे के कानून बनावल जाए। कल असम में पहिल बेर प्रधानमंत्री के जहाज हाईवे पर उतर सके है। कुछ भाजपाई मांग कैलन है कि राहुल गांधी के सांसद के सदस्यता रद्द करल जाए। जवाब में कांग्रेस कहल है कि ऊ सच बोलित रहतन। वायुसेना के जल्दीए भेटायत 114 गो राफेल विमान। बिहार में सरकार बिजली बिल बकाया ब्याज माफ कर सके है। बिहार में इंटर के परीक्षा आज खत्म हो जाए। 27 फरवरी से करावल जाए कॉपी के जांच। IT share के बिकवाली से सेंसेक्स 5 अंक नीचे लुढ़क गए। जन सुराज पार्टी के प्रशांत किशोर तेजस्वी यादव पर तंज कसैत कहलन कि भ्रष्टाचार पर तेजस्वी के बोलना शेर के शाकाहारी होवे जैसन है। बांग्लादेश में छिटफुट हिंसा के बीच संपन्न हो गए आम चुनाव। 48% पड़ल वोट। जमाते इस्लामी प्रमुख शफीकुर रहमान ढाका 15 से जीत गलन चुनाव। यूनुस राज खत्म हो जाए, ऐसा उम्मीद है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि भारत के साथे होल समझौता ऐतिहासिक है। टेकारी भीर 12 नरसंहार के 35वीं वर्षी पर मृतक सभे के देल गेल श्रद्धांजलि। श्याम स्टील ग्रुप गया जी में 5000 करोड़ के निवेश करके लगावत प्लांट। जीबी रोड स्थित अग्रवाल एंड सन्स पर रेड आज है जारी। मगध मेडिकल कॉलेज के पीजी गर्ल्स हॉस्टल में शॉर्ट सर्किट से लगल आग पावल गेल काबू। मानपुर वाटर पार्क में देर रात पुलिस छापेमारी कैल, जकरा में 40 जुआरी छत से कूद के भागलन। 21 को बाइक कैल गेल जब्त। आओ अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में कल भारत नामीबिया के 93 रन से हरा दिलक। उन्हें इटली नेपाल के 10 विकेट से रौंद दिलक। पैसा न देवे के चलते ऑस्ट्रेलियाई होटल बुकिंग रद्द कर दिल। प्रो लीग खेले गेल पाकिस्तानी टीम सड़क पर समय बितौलक। खेलो इंडिया शीतकालीन खेल के दोसर का चरण 23 से 26 फरवरी के बीच खेलल जाए। चली चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।